क्रिस्तांत हाय म्हज्या मोगाच्यानू देवाचें उतर ह्या नियाळ माळांत तुमकां माये मोगाचो येवकार. कायद्याचे राखणदार पुलीस धरून हाताक बेडी घालतात आनी फेक एनकावंटराच्या नांवान घात घेतात, जिवे मारतात. नव्या कलाकारांक पिक्चरान घेवचें उतर दिवन घात घेतलेली खबर आमी #MeToo वाचून जाणाव. निवडून आयलेले आमदार पोरजेचो घात घेतात. मतदान सोमतोच निवडून आयलेली पार्टी सोडून दुसरे पार्टेन वेतात. बँकीचे उधार घेवन धंदेकार साद्या मनशांचो घात घेतात. काजारी जोडे एकामेकाक विश्वासघात करता. दादलो ओस्तोरेचो बलात्कार करून घात घेता. एक भाव भाटाचे आशेन आपल्याच भावा भयणीचो घात घेता. इश्ट इश्टाचो घात घेता. आमच्या आल्तारार डुप्लिकेट वाती, फुलां आनी प्लास्टिकाचे दिवे दवरून आमी देवाक फटयताव, देवाचो घात घेताव. देवान सोबीत संवसार रचलो. देवाक तें बरें दिसलें. आपल्याच सारको मनशाक रचून गिन्यान आनी अधिकार दिलो. पयलो मनीस आदाव देवान दिलेल्यो आज्ञा मोडटा. कायन आपल्या भावाचो घात घेता. जाकोबाचे पूत आपल्या बाबाचो जुजेचो घात घेतात आनी 20 नाण्यांक ताका इजिप्तकारांक विकतात. सॅमसनान दिलायलाचो मोग केलोलो, पूण दिलायला ताचो घात घेता. फिलिस्तीकारांक ताच्या बोळाचो गूठ सांगोन दिता. देवान विसलोलो दावीद राजा प्रोद्वार करता. आयच्या शुभवर्तमानान जेजूक सगळ्या आपोस्लांनी सांडलो. पेद्रू ताका नाकारता. जुदास एक किस घेवन ताचो घात घेता. पूण जेजूक खुर्सार खेळायतोच एक सैनीक ताचे गुणेस जिवीत पळोवन म्हणटा, हो खरेंच देवाचो पूत आसलो. कोरेजमाच्या काळांत बरें चिंतून बरें करून देवाचें राज बांदून हाडुया. प्रार्थुया. देवा आमच्या बापा, तुजें उतर मानून घेवंक म्हाका तुजी कृपा दी. सोमया जेजू क्रिस्ता, बापाची खुशी करूंक म्हाका तुजो आदार दी. पवित्र आत्म्या, जा तूं आमचो आलाशिरो आनी जिविताची वाट चलोवंक म्हाका शिकय. आमेन. आमचे बराबर देवाचें उतर तुमी नियाळ्ळें म्हूण देव बरें करूं. आमी परतून मेळोसोर पवित्र राव, खुशाल राव.